आया एह् तीर। तीर नशाने पर बज्जी गेआ लभदा ऐ। छप्पियै धोखे कन्नै तीर चलाने आह्लेआ, सामनै आ, दस्स में तेरा केह् बगाड़ेआ हा? हाय, की करां? मेरा शरीर ते शिथल होंदा जा'रदा ऐ। पानी ते दूर रेहा, हून में अपने मां-प्यो कोल बी नेईं पुज्जी सकदा। है, एह् कु'दे करलाने दी आवाज आई? एह् कोई पशु नेईं ऐ, कुसै मनुक्खै दी आवाज ऐ। चलियै दिक्खां ते सेही। हे माता, हे पिता, तुसें गी पानी कि'यां पलां? है, एह् ते शांतनु पुत्तर सरबन ऐ। हे मेरेआ मालका, एह् केह् होई गेआ? सरबन, सरबन, इद्धर दिक्ख, तुगी तीर मारने आह्ला पापी दशरथ में आं। कु'न? महाराज दशरथ? हां, हां, में दशरथ आं। महाराज दशरथ, प्रणाम। सरबन, सरबन, एह् सब किश भलेखे च होआ। थुआड़े भलेखे ने मेरी सारी साधना मलियामेट करी ओड़ी। भ्यागा के मेरे मां-प्यो दी अक्खियें च लोऽ आनी ही, पर होनी दे चक्कर शा कु'न बची सकदा ऐ? मेरे मरने परैंत ओह् जिंदियां लोथां कु'न सांभग? कु'न उं'दी दिक्खभाल करग? में सांभङ, में उं'दी दिक्खभाल करङ। केह् करां, में तुगी जीवन नेईं देई सकदा, पर तेरे सामनै सगंध खन्ना जे तेरे माता-पिता गी अपने माता-पिता समझङ ते उ'नेंगी तत्ती बाऽ निं लग्गन देङ। पर अक्खियें च लोऽ कि'यां औग? हाय, मेरी सारी तपस्या भंग होई गेई। एह्दे च तुं'दा कोई दोश नेईं, महाराज। एह् कोई अपनी करनी दा गै फल ऐ। मेरा जीवन बी अकारथ गेआ, मां-प्यो दियां अक्खियां बी बापस नेईं लेआई सकेआ। ओ, मेरा गला सुक्कै करदा ऐ। दशरथ जी, मेरा इक कम्म करेओ। तुआईं दूर बूह्टे हेठ बैठे दे न मेरे मां-प्यो। उ'नेंगी पानी ओह् त्रेहाए दे न। हून बोलन निं होआ करदा। महाराज, मेरा एह् कम्म जरूर करेओ। सरजू दे पानी ने मी जीवन दित्ता हा। मेरी मौती दा कारण बी एह् सरजू दा पानी ऐ।